जब फेर एला चुराए जाही आगी म करके, तब ए बिलो के मन ह खिरसा बनाबो कहत हे। तब देखन संगवारी हो, कैसन ढंग से, ऐसे तो बहुत स्वादिष्ट लगथे, मोला तो खाथों तो बहुत बढ़िया लगथे। आपो मन बन के रेडी हो गे संगवारी हो खिरसा, ये देखो आप मन देख सकत हो। जय जोहार संगवारी हो, मैं गजेंद्र पटेल, आप जम्मो झन ला एक नया वीडियो में फिर से स्वागत करत हूँ संगवारी हो। चैनल में अगर पहली बार आए हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लू। आज हमन रामखेड़ा आए हन संगवारी हो, आज पानी गिरत हे तेकर सेती 3 ले 4 दिन हो गए हन। और आज हमन जाबो कहत रहेन, लेकिन दीदी मन हा हमला रोक लीन हे और ओमन कहथे खिरसा बनाबो कहिके कहथे संगवारी हो। और काय खिरसा बनही त ओमन हा बताही हमला। और मही बिलोत हे, अबड़ बेर हो गए मही ला बिलोत हे, बिलोत हे। और मही ला कैसे बिलोत हे तेला घलुक आप मन देखो संगवारी हो। और काय खिरसा बनही तेला घलुक आप मन ला देखाए के प्रयास करबो। आओ दीदी मन मही बिलोत हे तेला पूछथन कि ओमन हा कैसन ढंग से एला काय करही तेला। ये दो हमर पास। ये दो संगवारी हो, हमन आए हन। तो संगवारी हो, दीदी मही बिलोत हे, आप मन देखत हो, वहाँ दे मही बिलोत हे। और दीदी, तोर नाव का बताओ? भारती पटेल। भारती पटेल? हाँ। हाँ, तो काय करत हस? मही बिलोत हूँ। आप मन देखत हो संगवारी हो, मही बिलोत हे। आप मन देखत हो संगवारी हो, कैसन ढंग से दीदी मही बिलोत हे तेला, और मही ला खिरसा बनाबो कथे, अब कैसन ढंग से खिरसा बनही तो एमन बताही। दीदी एदे बैठे हे, मुहरेंगा ले आए हे दीदी भारती पटेल। और ये वीडियो में दीदी ला पहचानहू चिन्हू ते मन हा संगवारी हो, ये चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दहू। आप मन देखत हो संगवारी हो, कैसन ढंग से दीदी मही बिलोत हे। और दीदी, हमर चैनल के बारे में दो शब्द कह दो। चैनल में पहली बार आए हो तो संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, दीदी कहत हे चैनल में अगर पहली बार आए हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करू। सही है संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला आप मन जरूर सब्सक्राइब करू। और दीदी यहाँ दे मही बिलोत हे, और मही बिलो के मन हा खिरसा बनाबो कहत हे। तब देखन संगवारी हो, कैसन ढंग से मही के खिरसा बनही तेला आप मन हा। और ये दे सब कोई आए हन संगवारी हो, अभी बहुत दिन हो गए धूप में नहीं आए रहेन, घाम घनी में नहीं आए रहेन, तो अभी आत हन। तो अभी आए रहेन संगवारी हो, तो अब देखन कैसन ढंग से मही के खिरसा बनात हे तेला। आप मन वीडियो में बने रहू, मही के खिरसा कैसन बनही तेला आप मन ला पूरा वीडियो में हमन हा दिखाए के पूरा प्रयास करबो संगवारी हो। जैसे मही ला बिलो के खिरसा बनथे, आप मन दही बना सकथो। और आप मन देखत हो संगवारी हो, मही कैसन ढंग से बिलात हे तेला। और मही म रमकलिया साग रांधबे त बने मिठाथे संगवारी हो, आप मन जानत हो। आप मन देखत हो संगवारी हो, कैसन ढंग से मही ला बिलोत हे तेला। और मही ला बिलोय ले लेवना निकलथे का संगवारी हो, छत्तीसगढ़ी में काय कथन, मही ले निकलथे तेला लेवना। और लेवना ला जब आगी में चुराए ले बनथे घी। तो आप मन ला दिखात हंव संगवारी हो, दीदी थोड़ा देखाबे लेवना कैसे रथे तेला, थोड़ा देखा देते हैं। ये देव संगवारी हो, ये देव दूध ला गाय ले भैंस ले जब दूध दुहथन और दूध ला दुह के आगी में चुराथन तब वो बनथे दही संगवारी हो। और दही ला जब पानी करके मही बिलोथन तब उहाँ ले निकलथे मक्खन। और ये मक्खन आप मन देखत हो संगवारी हो, ये मक्खन ला जब फेर एला चुराए जाही आगी म करके, तब ये बनही घीव संगवारी हो। ऐसन ढंग से आदमी ला घलोक बहुत मेहनत करना पड़थे, तपस्या करना पड़थे, तब जाके अच्छा इंसान बनथे, बड़े आदमी बनथे संगवारी हो। वैसे टाइप के जोन आदमी ला ज़्यादा मूल्य में बिकना है तो तपस्या मेहनत करना पड़थे। वैसे टाइप के ये घी हरे, दूध के लीटर 40 रुपया और दही के 100 रुपया और घी बन जाही तो डायरेक्ट 1000 संगवारी हो। ठीक वैसे प्रकार से मनुष्य ला भी जीवन में मेहनत करना पड़थे संगवारी हो। तो दीदी मही बिलोत हे और कैसे करही तो ओला दीदी मन हा फिर कैसे करबे वो बताबे। मही के खिरसा बनाबो। और? साग रांधबो, भिंडी साग, कढ़ी साग। आप मन देखत हो संगवारी हो, दीदी कहाथे मही के अपन साग सब्जी भी खटका बढ़िया मिठाथे और तेलपिया मछली घलोक रांधे ले बने लागथे, बने मिठाथे संगवारी हो। दीदी हा तेलपिया मछली ला बढ़िया रांधथे संगवारी हो दीदी हा। तो चलो देखन आगे चल के कैसे करके हमर मन बर एकर खिरसा बनही तेला। आप मन देखत हो संगवारी हो, यहाँ मही ला हमन हा खिरसा बनाए बर आगी म चुरात हन संगवारी हो। एला कंटिन्यू कम से कम 1 से 1.5 घंटा चुराए लागही और ऊपर के पानी डबक डबक के घी कस लेवना कस माढ़ही तरी म खिरसा संगवारी हो। और नीचे म माढ़े के बाद म ऊपर म पानी मन ला सब ला फेंकत जाए बर। अब यहाँ गुड़ या शक्कर थोड़ा से डालना है, ओकर बाद में संगवारी हो यहाँ बन जाही खिरसा। आप मन ला दिखाबो संगवारी हो, धीरे धीरे फटत हे, आप मन देखत हो, आप मन ला दिखाबो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। टीन ले चुरा के निकाल के संगवारी हो, अभी ये दे गंजी में चुरात हन, अउ गंजी में चुरा के अभी यहाँ थोड़ा से अउ अटही 10-15 मिनट ले, तहान संगवारी हो, यहाँ बन जाही खिरसा। आप मन ला खिरसा पूरा देखही संगवारी हो। यहाँ शक्कर डाले हन, थोड़ा से गुड़ डाले हन, और बहुत स्वादिष्ट लगथे संगवारी हो। ऐसे अगर आप मन के घर में होत होही मही, तो आप मन मही खिरसा बना के खा सकत हो संगवारी हो। आप मन ला जरूर देखे बर मिलही, यहाँ से आप मन ला खिरसा के वीडियो देखे बर मिलही संगवारी हो। बन के रेडी हो गे संगवारी हो खिरसा, ये देव आप मन देख सकत हो। और सब झन खाही तभे बताही कैसन लागिस तेला। आप मन देखत हो संगवारी हो, खिरसा बन गे हे। और मही खिरसा बहुत बढ़िया लगथे संगवारी हो, खट्टा खट्टा। यहाँ थोड़ा गुड़ हावे तो ओकर नाम से खट्टा खट्टा लगथे और बहुत स्वादिष्ट लगथे संगवारी हो। शरीर बर अच्छा, विटामिन बर यह घलुक हरे, विटामिन हरे संगवारी हो। तो आप मन घलुक बनाए के प्रयास करहू, संग में खाहू, अपन घर में खाहू संगवारी हो। बन के तैयार हो गे संगवारी हो, और चीखे के समय हो गे। चीख के देखथन कैसने लगत हे तेला, ओकर बाद आप मन ला बताथन संगवारी हो। बहुत बढ़िया संगवारी हो, खट्टा खट्टा और खट्टा के साथ में मीठा, बहुत बढ़िया लगत हे। मैं बच्चा मन ला देत हूँ संगवारी हो, लइका मन ला देत हूँ, मन खा के देखही, बताही कैसे लगत हे। कैसने लगत हे का? अच्छा। अच्छा लगत हे? एकदम बढ़िया। ले, चल, धर। हाँ? चल, धर। हाँ, चीख के देख, कैसे। ओला हम, हाँ, जोर दा, हम कर, बता। कैसने लगत? अच्छा। हैं? अच्छा। एकदम बढ़िया? हाँ। अब ये दे। नाचू सही। ले ओ, धर। हाँ, ले। चल, चीख के बता। कैसने लगत हे तोला? अच्छा। एकदम बढ़िया? स्वादिष्ट? तहूँ खाबे कि नहीं? हैं? हाँ। ले, धर, ये दे। ये धर। हाँ, कैसे लागत हे? कैसे लागत हे? कैसने लागी? हैं? आजा। जा। एला अम्मट लागत हे संगवारी हो। वो कहत हे अम्मट लागत हे, कहत हे अम्मट अम्मट खट्टा खट्टा लगथे। ऐसे तो बहुत स्वादिष्ट लगथे, मोला तो खाता तो बहुत बढ़िया लगथे। आपो मन अपन घर में बनाए के खाहू संगवारी हो।